कितना मजा आई गाड़ी चला। कहाँ चिरई बोला तरी सन अकेले झगड़ा भइल बा। क्यों चौका मारे के छोड़ छी जानो। अरे चल जीजा जी। अरे माई काई गड़िया लड़ावत तनी जी। सुना ना तेल खत्म हो गल का? हां हो मुझे अभी तेल भरावे के पड़ी। सही में जीजा जी ने तोहरा नहीं नु मकचूसरा देखबे ना कहीं। आगे बैठो ना तेल भर दे तड़ी। माने आगवा बैठी तो तेल भरा जी ना। आगे बैठा हिया त गरम हो जी गड़िया चले लगे। अरे एकदम से रो का बोली ना तू जी। तारा मर बियाह में झगड़ा केतना कइलू घर में ढाई दी गड़िया पर से बैठा आगे बैठा आगे। हम ना बैठम जा। बैठबू त गाड़ी के फर्सी में बैटरी कमजोर हो गेल बा बचा चार्जिंग। हां माने ये आगवा बैठी तो चार्ज हां त चार्ज बियाह में खत्म हो गेल बा। इनकर चार्ज बचलो बा। बियाह के गाड़ी खत्म होल बा करते। चार्ज के चार्ज खत्म बा। रात भर जागल में हमरो चार्ज खत्म बा। तू बैठबू त चार्ज हो जी गड़िया। एकदम से सापर वो खत्म बानी। बतिया माना ना कहां बतिया माने चल चल खिसियालो। आवलो रुआ खाली एगो मौका चाहिए। अरे मौका मिले के चाहे जे त हॉर्न भी बदेवे लगल। हां तबे ना देत रहला बंद हो गेले रुको रुको गड़िया कहि के। साली हमर गाड़ी इतना मस्त चलावे ले मजा आ जाए। चले ना। सुना ना हां किस मिस। हां अभी खाली गड़िया कैसे होई होई करे लागे। ए मत कतना हमरा के बोले लू। ओहो माने होई होई गड़िया के बोला त बियाह ले पहले इतना बोलतू त तब से शादी ना करते हम के ले शादी करते। अभी को देर नहीं कैली। सुना ना जाता नहीं जा। ए धुआं फेंके लागो। धुआं सुना ना तू ही धुआं फेंकत रहता ही ना फेंकी। सुना ना सुना सुनावा हम कुछ त ना। कह 2 मिनट उतर ना साली के गाड़ी सिखा देही। गाड़ी सिखा दी। हां गाड़ी सिखावे के त लिया के नहीं रोडा पर हमरा खड़ा करे दी। पागल हड़ू तहारे न बहिन हियो। हमरे बहिन हियो। इनका से वादा के रहे कि बियाह हो दूसरा जाए। दिन गाड़ी ना सुना ना सीखी। इनका से वादा करे कि बियाह हो जिनु तर के गाड़ी सिखा दे तबे लिया। सब झूठ कहत रहन जीजा जी। सब झूठ कहता रे। हाँ। तू अच्छा सच झूठ बात बा। दीदी के मुंह पर ना कहले बड़ा तो वैसे का फुलवावत बुदु खाली करत रहे का मन करेला। झूठाऊ के हमरा के लाइव खुशी लगावल जाता टे। मजा ले लो के बा। कितना मजा आई ना जीजा जी। हां चल अब की ना लिया के। गाल में मारे लो नो पूरा एकदम टाइट हो जाला से। बिजली नहीं फोड़ा ना। मन कहला नो कि चाप के तरह के धइले रही। अच्छा अच्छा मार चल दी कोई देता नहीं चला हो। जल्दी। चले अनहार हो बेटा हो। जीजा देखा ना चिड़ै बोलत ऐसे होने। कहां चिरई बोला तरी सन। देखा तो होने कोई हाला भइल बा का। चला केने हाला भइल बा जी। जी के हमरा के पागल बना के दैले बनी। ना मजा हां कितना मजा आई गाड़ी चला। कहां चिरई बोला तरी सन मौका अकेले झगड़ा भइल बा। क्यों चौका मारे के छोड़ छी जानो। ए उतर उतर बुचिया उतर गाड़ी चलावे तो चल। दूसरा दिन तू गाड़ी सीखी है। गौर में बुझाता अपना बियाह में अपना ही से गीत गावत रही तार दीदिया हम का। जात नहीं अब। हमें तारा कई के पंडिता के संगे संगे मंत्र पढ़त रहनी। पंडितवा के कि रंजीतावा के संगे देखो ए, फालतू मत तोरा के हम बोल। ना ले जी ई रंजीतावा के नाम लेते हैं। रंजीतावा फसल बड़े खा रहे देखिए रो उल्टा मत बोली हमरा ले। का है तो तू रंजीतावा के नाम काहे लेता। पंडित जी के नाम लेनी है। पंडित जी मंत्र पंडित बोले के ना कहत रहला ना कैसे से बोला मंत्र। कौन पंडित जी हमौगा पंडित जी। बियाह जे करेला सब उ पंडित जी। सुना ना लेकिन तू लोग ना जीवा। जैब कहना है चल नहीं अब। हम तो सुना ना तू का? गोड़ धोके आवो। गोड़ धो के। हां थैंक यू जीजा जी। गोड़ धोके आवो ठीक बा। ठीक समझाओ दीदी क्या होता है। अब बैठा बैठे सटे के कुछ ना चली रहुआ हम कह देनी। साली कुंवार बिया ओकरा के सटिया के ना रखो तो बहक जाई तो दूसरा पर डोरा डाले लगी तो ठीक बा। अच्छा अच्छा ई बतिया पहले नु समझावेला। तो जुग जमाना खराब बा। तो जुग जमाना खराब बा तो जन बहरी कमा करी उ रहुआ करब ओकरा संगे ना। ऊ सब नहीं करे के खाली अपना सटिया के रखले रहे। सटिया का मतलब कैसे। गोड़ धो के आवा साली जल्दी चले के। साली कितना मस्त लागे रे। साली मस्त लगेला तो काहे ना बियाह वगैरह ले ये कइले। गोर कैसे बैठ गेल बा हो। घर कैसे बैठ गइल बा। बुझाता कि जीजा उजाता रेल नहीं खसो देले। देखी फालतू मत बोली हमरा लगे। आगे साली आ गेले बाछा भी है ना ई कुल नजायज बात सुने। नोटे गिर गल कले में। नोटे गिर गए कौची में। नटवा हम कहे कि नोटे गिर गए पैंट में। पैंट में ना कल के अंदर। ए कल के अंदर ए गांव के कॉले खराब बा। चला बैठा ना चली। चला टंकी पे धोवा दे। चल वो टंकी हां कौन टंकी। आ उहे हमरा टूटी वाला टंकी से धोवे के बा। टूटी वाला टंकी हमार घरे बा तू गो पूरा चालू करके धो दे। ठीक बा चला चले चला में तो का ये नेवता मिलल बा पूरी हम पूरा तो गांव कहते के गमछा लेके। बिछा के जे बैठे के आधा घंटा। हां बैठ
उफो हम तो पागल हो जाम सच में। पागल हो जीबो बियाह में तना चूटी कटले बाड़ू नु कि पॉइंट में का छुकी निकल के रहत बाहर। चला अरे बा चला जल्दी ना बहुत जल्दी चला बहुत बढ़िया मजा आवता। रो के कबे ना कहत नहीं चले चले के तो पूरा हमार पैर ढीला हो गई चूटी काट के कमजोर ढीला हो गइल त बैठ जा बैठ जा रो का नौटंकी करना जी हमके ना बैठ दीदी तू तू बैठा ना। अरे भाई देता गिर जाई चली घसक दीदी बस गई चल हो चली मन चलब ना त का विचार बा ऐसे गर्मी नहीं खे अब शरीर में तब दिया ठंडाइल बड़ी। सुनो ना है पकड़ले रहो ना। हां पकड़ हां धइले ऐसा हां पकड़ गेरवा पकड़ले रहो ना मजा आई तोहरो हमारो ये तो बढ़िया स्टार्ट गेरवा पकड़ले रहो। हां चली थैले रहो तेल फेंकता